नमस्कार। जीएस मंत्रा अकल गुरुकुल को मु आपनku बहुत बहुत स्वागत जनाऊँ। ए चैनल को मु आपनku स्वागत जणावा सहित आज आपनku किछ शेयर करूची जेमति कि स्वर विज्ञान एक चमत्कार। आज आम आलोचना करूचंती बा आज आम जानिबा को चाहुचंती स्वर एक अद्भुत शक्ति। स्वर एक चमत्कार शक्ति। आमर जेते भी धन रहिछि जेते भी मूल्यवान कथा आम पाखरे रहिछि सबुठारु एक अद्भुत एक अमृत एक अदृश्य शक्ति होछि स्वर। जो स्वर आमे हमर श्वास क्रिया को बुझौथाए। याठू अधिका शक्ति ए सृष्टि रे एमती किछि नाही। एहा एक अनन्य अद्भुत अनुपम शक्ति। एहा हमको परिचय देइथाए एई स्वर विज्ञान को निज जीवन रे आमे निज जीवन में ताकू उपयोग करबा पई कौनसी प्रकार आर्थिक विनियोगर आवश्यकता न थाए। स्वर तो आम निजर शक्ति। आमे निजर श्वासक्रिया सहित को भले भाव रे आमे साधन करबा ए श्वासक्रिया को आमे को भले भाव रे कंट्रोल करबा ता सहित आम जीवन में अनेक अनेक सक्सेस को आमे स्वर सहित नहीं पारिबा। तेबे केमिति स्वर एक एभली अद्भुत शक्ति। याकू जेतेबेले आमे साधन करूचे याकू जेतेबेले आमे जानी जाउचे ताहा हमकू सफलतार एमती एक चाबी देव जो चाबी रे समस्त प्रकार सौभाग्य आमर खोली जीव। सौभाग्यर ताला आमर खोली जीव। जहार व्यवहार रे आमे निजर दैनंदिन जीवन आमर व्यवसाय आमर अध्ययन आमर आध्यात्मिक मार्ग आमर शारीरिक क्लेश आमर संपर्क सामाजिक जीवन आमर कैरियर एवं विशेष भाव रे आमको आर्थिक परिपूर्ण रखिबा पाई एक सुंदर चाबी एई स्वर चाबी। एई स्वर चाबी आम भितरे अनुपम अद्भुत शक्तिर ताला को खोली देई थाए। निजर कॉन्फिडेंस बढ़ी जाई थाए। एई स्वरर स्वरर शक्ति को आमे उपयोग करबा पाई यार पूर्ण लाभ नबा पाई आम प्राण वायु सहित आमको मिसी जीवाक पड़िबो। ताकू बंधु बने दबा पाई पड़िबो। तार व्यवहार रो तरीका को आमको सिखिबा को पड़िबो। एहार ए स्वर कहले आमे साधारणतः हमर श्वास क्रिया को बुझुचंती। ए श्वास को आमे को भली भाव रे ग्रहण करिबा एवं को भली भाव रे आमे निर्गत करिबा एहा ऊपर संपूर्ण लगाम लगेबा बा एहा हमर सबुठार एक बड़ शक्ति। जेमति कि ए स्वर समस्त को प्राप्त होता है। ए स्वरर माध्यम रे आमे निज जीवन में एक सफलता को आकर्षित करि पारुचंती। तो ए स्वर को आमे को भली भाव रे आम शरीर रे केंद्रित करबा यार केमती आमे अभ्यास करबा यार ऊर्जा को आमे केमती नबा ए सब जिंस रे हमको अनेक साधन करिवार अछि केवल निज सहित। यह पई कौनसी अलगा समय आवश्यक नहीं। जे कौनसी समय रे आमर उपयुक्त समय रे आमे ताकू निज जीवन में उपयोग करि परिबा ताकू आमे सिखि परिबा 100% सेथुर आमे लाभ नहीं परिबा। जदि आमे आमर श्वास ऊपर ध्यान को केंद्रित करि पारुचंती आम श्वास को नियंत्रण करि पारुचंती तो आमर दैनिक जीवन स्वरर ऊर्जा को प्रयोग करके आमे आरंभ करुचंती तो आम जीवन प्रत्येकटी क्षेत्र प्रत्येकटी परिचय एक सफल जीवन हो एक सफलता को आमे सब समय आकर्षित करि परिबा। जेमिति कि आमर सफलता आमर आर्थिक क्षेत्र रे आमर आध्यात्मिक क्षेत्र रे आमर शारीरिक क्षेत्र रे आमर मानसिक क्षेत्र रे आम पारिवारिक अथवा कौनसी भी क्षेत्र रे कौनसी भी विषय रे
ଈଶ୍ୱରକୁ ଆମେ ଉପଯୋଗ କରି ଆମେ ସଫଳତାକୁ ଆକର୍ଷିତ କରିପାରିବା। ଏହା ଅତ୍ୟନ୍ତ ଆବଶ୍ୟକ। ସୌର ଉର୍ଜା ଆମ ଜୀବନର କାମଧେନୁ। ସୌର ଉର୍ଜା ଆମ ଜୀବନର କଳ୍ପବୃକ୍ଷ। ସୌର ଉର୍ଜା ଆମ ଜୀବନର ଚିନ୍ତାମଣି ରତ୍ନ। ଯଦି ଆମେ ସୌରର ଉର୍ଜାକୁ ନିଜ ଜୀବନରେ ପ୍ରୟୋଗ କରିବାର ତରିକାକୁ ଶିଖି ଯାଉଛନ୍ତି, ତ ଆମେ ଆମ ଜୀବନର କାମଧେନୁ, ଆମ ଜୀବନର କଳ୍ପବୃକ୍ଷ, ଆମ ଜୀବନର ଚିନ୍ତାମଣି ରତ୍ନକୁ ଆମେ ପ୍ରାପ୍ତ କରୁଛନ୍ତି। ଅର୍ଥାତ୍ ଆମ ମନ ଯାହା ବି ଚାହୁଁଛି, ଯେତେ ସକାରାତ୍ମକ କଥା ଚାହୁଁଛି, ଆମେ ତାକୁ ପାଇବା ପାଇଁ ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ସାଧନ ହେଉଛି ଈଶ୍ୱର। ଈଶ୍ୱରର ଉର୍ଜାକୁ ଆମେ ନିହାତି ଜାଣିବା ଉଚିତ। ଏହା ଭଗବାନଙ୍କର ସୃଷ୍ଟିର ପ୍ରଦତ୍ତ ଏକ ଉର୍ଜା, ଯାହାକୁ ସବୁ ସମୟରେ ଆମେ ଚାହିଁଲେ, ଆମେ ନ ଚାହିଁଲେ ବି ଆମେ ପ୍ରାପ୍ତ କରୁଛନ୍ତି। ଯୋଉ ସ୍ୱର ବା ଯୋଉ ଶ୍ୱାସ ଥରେ ଯଦି ଶରୀରରୁ ଚାଲି ଯାଉଛି ଆଉ ରିଟର୍ଣ୍ଣ କରୁନି, ତେବେ ଇଏ ଶବ ପାଲଟି ଯାଉଛି। ସିଏ ହେଉଛି ସ୍ୱରର ମହତ୍ଵ, ସିଏ ହେଉଛି ସ୍ୱରର ମୂଲ୍ୟ। ଯଦି ଆମେ ସ୍ୱର ସହିତ ନିଜର ଧ୍ୟାନକୁ କେନ୍ଦ୍ରିତ କରୁଛନ୍ତି, ଆମର ସ୍ୱରର ଆଗମନ ଆଉ ନିର୍ଗମନକୁ ଆମେ ଠିକରେ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରିପାରୁଛନ୍ତି, ତେବେ ଆମର ଶକ୍ତି 100 ଗୁଣା ବଢିଯାଏ। 100 ଗୁଣା ବଢିଯାଏ ଯଦି ସ୍ୱର ଉପରେ ଆମେ ଆମର ଧ୍ୟାନକୁ କେନ୍ଦ୍ରିତ କରି ଆମ ଜୀବନର ପ୍ରାରମ୍ଭ କରୁଛନ୍ତି, ଆମ ଦିନକୁ ଆମେ ଆରମ୍ଭ କରୁଛନ୍ତି, ପ୍ରତ୍ୟେକ କ୍ଷେତ୍ରରେ ଆମେ ସ୍ୱରକୁ ପ୍ରୟୋଗ କରୁଛନ୍ତି, ତ ସଫଳତା ହିଁ ସଫଳତା ପାଉଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଏହି ସ୍ୱର ବିଷୟରେ ଆମେ ଆଜି ଅନେକ ଲୋକ ଜାଣିବାର ପ୍ରୟାସରେ ଅଛନ୍ତି। ଜାଣିବା ପାଇଁ ଆସନ୍ତୁ। ଏଇ ସ୍ୱର ସହିତ ଆମେ ଯଦି ତତ୍ତ୍ୱକୁ ମିଶାଇ ଦଉଛନ୍ତି, ତ ଆମ ଜୀବନର ପ୍ରତ୍ୟେକ ସଫଳତାକୁ ଆମେ 100 ଗୁଣ ବୃଦ୍ଧି କରିପାରୁଛନ୍ତି। ତ ଆଜିର ଦିନରେ ମୁଁ ଏତିକି ଆପଣମାନଙ୍କୁ ମେସେଜ ଦେବାକୁ ଚାହେଁ, ଯାହା ଆମର ଏକ ଅମୂଲ୍ୟ ଜ୍ଞାନ, ଯାହା ଆମ ପାଖରେ ଏକ ଅମୂଲ୍ୟ ଶକ୍ତି ରହିଛି, ଯୋଉ ଶ୍ୱାସର ଶକ୍ତି, ଯାହା ସମସ୍ତଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତ ହୋଇଥାଏ, ତାକୁ ଆମେ କୋଉଭଳି ଭାବରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରି, ତାକୁ ଆମେ କୋଉଭଳି ଭାବରେ ପ୍ରୟୋଗ କରି ଆମ ଜୀବନର କାମଧେନୁ, ଆମ ଜୀବନର କଳ୍ପବୃକ୍ଷ, ଆମ ଜୀବନର ଚିନ୍ତାମଣି ରତ୍ନକୁ ଆମେ ପ୍ରାପ୍ତ କରିବା, ତାହା ଉପରେ ସାଧନ କରନ୍ତୁ। ସ୍ୱର ବିଜ୍ଞାନ ବିଷୟରେ ଜାଣନ୍ତୁ। ଏକ ଅଦ୍ଭୁତ ଶକ୍ତି, ଏକ ଚମତ୍କାରୀ ଶକ୍ତି, ଯୋଉ ଶକ୍ତି କି ଭଗବାନ ଶିବ ମା ପାର୍ବତୀଙ୍କର ଜିଜ୍ଞାସା ପାଇଁ ପ୍ରଦାନ କରିଥିଲେ। ମୁଁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆଶା ରଖୁଛି ଆପଣମାନେ ସମସ୍ତେ ସ୍ୱର ଶକ୍ତିକୁ ବ୍ୟବହାର କରି ନିଜ ଜୀବନର କଳ୍ପବୃକ୍ଷ ମୂଳେ ବସିଯାଆନ୍ତୁ। ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ, ଧନ୍ୟବାଦ, ଧନ୍ୟବାଦ ବିଶ୍ୱଶକ୍ତି। ଧନ୍ୟବାଦ, ଧନ୍ୟବାଦ, ଧନ୍ୟବାଦ। ସ୍ୱର ବିଜ୍ଞାନ ଏକ ଚମତ୍କାର। ସ୍ୱର ବିଜ୍ଞାନ ଏକ ଚମତ୍କାର।